मैया हो खना सहैया तू पाद करा त मजनुआ के नैया। सरस्वती मैया हो खना सहैया पाद करा त मजनुआ के नैया। अब की परीक्षा में पास हो जाई, परीक्षा में पास हो जाई तो हसीना ओकरा के गौंगा मुदैया। सरस्वती मैया हो खना सहैया पाद करा त मजनुआ के नैया। दुख बाटे रोताटे रउआ शरण में आइल बाटे। दुख बाटे रोताटे रउआ शरण में आइल बाटे। रौरे इशारा पहिले पतैया तो पाज करा द मजनुआ के नैया। सरस्वती मैया हो खना सहैया पाद करा त मजनुआ के नैया। अब की परीक्षा में पास हो जाई, अब की परीक्षा में पास हो जाई तो हसीना ओकरा के गौंगा मुदैया। सरस्वती मैया हो खना सहैया पाद करा त मजनुआ के नैया। सुनल बहानी बीड़ा वाली केहू दर से जाए न खाली। सुनल बहानी बीड़ा वाली केहू दर से जाए न खाली। कहेल कृष्णा विदेशी गवैया पाद करा द मजनुआ के नैया। सरस्वती मैया हो खना सहैया पाद करा त मजनुआ के नैया। अब की परीक्षा में पास हो जाई, अब की परीक्षा में पास हो जाई तो हसीना ओकरा के गौंगा मुदैया। सरस्वती मैया हो खना सहैया पाद करा त मजनुआ के नैया। साज फिल्म रिकॉर्डिंग स्टूडियो लाला छपरा चौक।